जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर YouTube channel CG family blog में। संगवारी हो, आप मन कइसे हव? उम्मीद होही स्वस्थ हो, मस्त हो और मैं भी मस्त हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, जो भी मोर यूट्यूब चैनल में नया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देना संगवारी हो, बेल आइकन ला दबा देना। तो संगवारी हो, आज की वीडियो ला शुरू करथन। तो आज की वीडियो में आप मन ला मैं का का दिखाने वाला हूँ, वो तो आप मन ला वीडियो में ही पता चलही संगवारी हो। तो बने रहना आप मन मोर वीडियो के अंत तक। तो चलथन आज की वीडियो ला स्टार्ट करथन संगवारी हो। तो यहाँ देखो, अभी सब झन बैठे हुए हैं और मैं जाने वाला हूँ कहीं बाहर, तो चलथन फिर। तो फ्रेंड, यहाँ देख सकते हो, हमन निकल चुके हैं घर से और आप मन ला कहाँ जाथन ओला आगे ही दिखाबो संगवारी हो पहुँच के। तो यहाँ देख सकते हो, मैं और मोर बहन के गुड़िया और मोर छोटे वाले भाई, तीनों झन। तो संगवारी हो, देख सकते हो, यही तरफ से जाथन हमन ह खेत और ये तरफ के वातावरण बहुत ही सुंदर हे। आप लोग देख सकते हो, यहाँ ये देखो, यहाँ देखो, पूरा धान मन हो चुके संगवारी हो, कटाए बर लुए के लायक हो गए। संगवारी हो, देख सकते हो, बहुत ही सुंदर वातावरण है ये तरफ। पीछे देख सकते हो आप मन, पूरा खेत खार, बहुत ही सुंदर ये तरफ के नजारा हवे। हमन सब देख सकते हो। देखो संगवारी हो, ये तरफ के वातावरण बहुत ही सुंदर नजारा। संगवारी हो, हमन आ गेन अपन बहन मन के घर के पास, काबर कि ओमन इधर रहिथे, अटलवास बने हुए हैं ये तरफ, हमर जहाँ खेत उत हे वो तरफ। तो ओमन आत हे, फिर ओकरे साथ जाबो संगवारी हो अपन खेत के नजारा देखे बर। तो आप मन बने रहना। अउ ये तरफ आत हुए मोर बहन ह, ये दे मोर सिस्टर आत हे संगवारी हो, आप मन देख सकते हो। तो हमन जाने वाला हन। तो यहाँ देख सकते हो संगवारी हो, बहुत ही सुंदर यहाँ पास के नजारा, कितना सुंदर लगत हे। यहाँ देख सकते हो आप मन, बहुत ही प्यारा, बहुत ही सुंदर। और यहाँ के जो वातावरण है वो भी बहुत ही सुंदर लगत हे। तो चलथन फिर अपन खेत साइड संगवारी हो, आप मन ला लेके। जो पहला फर्स्ट नंबर में खेत है, ये यहाँ के धान लुवई हो चुके हवे, आप मन देख सकते हो ये दे। और हमार घर के लइका मन ला देखो, पूरा लाइन से ये दे सीला बीने आथे भाई। जय जोहार संगवारी हो। हाँ, और वहाँ देखो मोर बहन और मोर बहन के गुड़िया आगे में। तो चलथन अभी अपन खेत साइड। ये देखो संगवारी हो, यहाँ देख सकते हो हमन के झन आए हुए हैं खेत घूमे ला और अपन खेत के नजारा आप मन ला दिखाए बर। और ये जो खेत है हमर पड़ोसी वाले मन के, उनखर मन के तो पूरा लुवई हो चुके हैं और हमर मन के भी बचे हुए हैं। तो आप मन ला लेके चलथन संगवारी हो मेरन। यहाँ देखो लइका मन बीनत हवय, यहाँ देख सकते हो ये दे। और हमन मस्त शाम के टाइम आए हुए हैं टहले बर, यहाँ देख सकते हो। तो यहाँ देखो अभी मस्त ये पास के जो नजारा है बहुत ही सुंदर है। और यहाँ देखो ई मन ला, ए दे गन्ना खात हे लइका ह। कले रहिस एकादशी, आज बर गन्ना खात हे। और हमन चलथन ए दे आगे हमर खेत हे। देखो ई मन ला, लइका मन ला पूरा ए दे देख के चलो, हैं, चुभाना नहीं गोड़ हाथ में। यहाँ देखो संगवारी हो, अभी ये हरा हरा है। और ये देख सकते हो, हमन आ चुके हैं अपन खेत। यहाँ देख सकते हो, अंदर बहुत झुंझकुर हे। और ये जो धान हे वह बहुत अच्छा होही फसल ह, लेकिन यही साइड बस के अतके सूखा है संगवारी हो। आगे के आप मन देख सकते हो, कच्चा कच्चा हवय, एखर वजह से अभी लुआई चालू नहीं हुए हे। तो आप मन देख सकते हो, बहुत ही सुंदर ये फसल होए हे। यहाँ देखो एकदम वाले वाल, यहाँ देख सकते हो। तो यहाँ देख सकते हो, सो गे हे एमे के धान ह तो पूरा, देख सकते हो आप मन। और एमे के दो चार ठो खेत अभी बचे हुए हे, कुछ कुछ खेत मन अभी लुआ गे हे। ये आगे वाले खेत भी बचे हुए हे, बहुत ज़्यादा झुंझकुर के कारण मैं अंदर नहीं जाऊँ, डर लगथे मोला। यहाँ देख सकते हो आप मन। अरे हो, हल्का से हूँ मैं बाहर में अभी खेत के मेड़ के पास। यहाँ देख सकते हो, ये दे लइका मन सब आए हुए हैं मोर साथ। और बहुत अच्छा है यहाँ पे बाले बाल नजर आत पूरा, मतलब धाने धान। यहाँ देख सकते हो संगवारी हो, बहुत ही सुंदर यहाँ का नज़ारा है। अब को एक दो दिन यानी हफ्ता भर लगही संगवारी हो एला लुए बर। तो यहाँ देख सकते हो आप मन, बहुत अच्छा हवय एमे के जो धान हवय। यहाँ देखो, यहाँ देख सकते हो आप मन, बहुत पूरा धान बढ़िया पोखा गे हवय संगवारी हो, जेन म बीजा पड़ गे बहुत अच्छा। तो आप मन देख सकते हो ये दे। तो यहाँ देखो, मस्त लगत ना। अउ एमे के जो नज़ारा भी है, बहुत ही सुंदर, बहुत ही प्यारा है संगवारी हो, आप मन देख सकते हो। और यहाँ देखो, मस्त धान एकदम घना घना, यहाँ देख सकते हो आप मन, ये दे। तो कैसे है हमर खेत हा, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। धान हा कैसे होए फसल हा, जरूर बताना। तो संगवारी हो, तभे हमर छत्तीसगढ़ ला कहिथे धान के कटोरा। तो यहाँ देख सकत हो, हमर धान बहुत बढ़िया हवय। अउ दो चार ठो खेत ह बचे हुए पड़ोसी मन के भी, जेन ज्यादा पके नहीं है अभी, एकर कारण से अभी लुआए नहीं है। तो आप मन देख सकत हो, अउ हमन आए हन बस यही ला देखे बर कि के दिन के बाद ये लुए हुए चलही। तो यहाँ देख सकत हो, हफ्ता लग सकत हे, ओकर बाद यहाँ पे लुआई हो सकत हे संगवारी हो। आप मन देख सकत हो, ये दे बहुत ही सुंदर हमर खेत के फसल रहिस हे, तो देख के हमन ला बहुत अच्छा लगिस। अउ हमन अब चलत हन घर। तो यहाँ देख सकत हो मोर बहन मन ला काय काय बीनत बीनत आत, धान वान बीनत संगवारी हो। ई मन दूसर के खेत ह, जहाँ पे लुआई हो गए, वहाँ पे पड़े रहिथे ना सिला, हाँ सिला कहिथे, तो वही ल बीनत हे। अउ हमन चलत हन घर कोती। तो चलो, चलाओ, चलाओ। ये दे देखो, बीनत ही मन। यहाँ देखो, यहाँ देखो, ये दे, यही जब छूटे रहिथे बाल मन धान के, वही ल बीने हे लइका मन सिला, ये दे देख सकत हो। तो अब हमन जाथन घर कोती, अउ शाम भी हो गे हे, बेरा डूब गे हे। तो यहाँ देख सकत हो, ये दे। चल, काय वद्दे वद्दे। ओ, यहाँ देखो, ये देखो, खेत खार से मस्त आत हे अपन अपन खेत से घूम के, अपन खेत से, अउ पूरा बाहर आ चुके हन। यहाँ देख सकत हो, ये दे, हमन आ चुके हन ए तरफ। अब जात हन हमन ह आगे घर तरफ। चलो। तो संगवारी हो, यहाँ देख सकते हो, हमन निकल चुके हैं अपन घर के लिए। अउ अपन बहन के घर के पास रुके रहेन, तो हमर बहन दीस हे केला। यहाँ देख सकते हो, ये दे कच्चा केला सब्जी बनाए बर। तो संगवारी हो, लेके चलत हन, अउ आप मन से मिलबो हमन ह घर म। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन पहुंच चुके हैं अपन मोहल्ला में, यानी कि अपन घर के पास। यहाँ देखो, यहाँ देखो, हमन आगे हन अपन नदिया में, यानी सकरहा घाट। यहाँ देख सकते हो आप मन, ये दे हमर घर के नदी। संगवारी हो, देख सकते हो, हमन पहुंच चुके हैं अपन घर। अउ एक झोला लाए हन केला, यहाँ देख सकते हो आप मन। तो हमन अपन घर आ चुके हैं। यहाँ देखो, ये देखो, अउ यहाँ पे बैठे हैं मोर मामी अउ मोर माता श्री। ये देख सकते हो आप मन। अरे रे अंकुश जी बैठे हैं। संगवारी हो, जय जोहार। अपन भाजी घर बैठे ला हन हमन ह। ए दे, अउ ए हे केला, हमन लाए हन चिप्स बर, एला मोर बहन दीस हवय। अब हमन गे रहेन अपन खेत कोती घूमे ला, अउ अपन खेत ला भी दिखायन, अउ हमर खेत के फसल ला भी दिखायन संगवारी हो। तो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो आज के लिए इतना ही, अब मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मया दुलार बनाए रखू, लाइक शेयर सब्सक्राइब कर दू संगवारी हो। तो आप मन सपोर्ट करू तो मैं अउ अच्छा अच्छा वीडियो आप मन ला दिखाऊँ संगवारी हो। तो बस आज के लिए इतना रहिस हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।